राधे राधे। सुबेरे की मेरी सबने हाथ जोड़ के राधे राधे। और ये मॉर्निंग का टाइम है, तो सबसे पहले आशा करती हूँ कि आप सब अच्छे होंगे। तो भाई, ब्लॉग की शुरुआत मैंने मॉर्निंग के टाइम से की है। ये टाइम है सुबेरे के 5:15 एक बजे सी का, यानी कि दाऊ दिन का लिकाड़ नहीं होया। और आप सब क्लिप ने देख कर न सारे समझ गए होगे। तो भाई, थोड़ी सी क्लिप अंधेरे में साफ नहीं आवे है और बाहर ने बरामदा का बल्ब मन्ने चास्या नहीं है, क्योंकि एक लड़का तो चला गया था अपने रेस मारण की खातिर और छोटा उस्ताद जन सुत्या था। और भाई, आज बालका के पापा जा रहे हैं अपनी सिस्टर का, वो कल ही चले गए थे, क्योंकि कल उनने काम पे जाना नहीं था। और कई दिन तो ये मन कर रहा था कि भाई, मैं घूम का आऊँगा, घूम का आऊँगा। तो फिर मैं कहा, चलो, छुट्टी का दिन है, आप चले जाओ, हमारा तो इसे तरिया चालेगा। और भाई, 2-4 दिन के बाद जांदे तो ये है कि भैंस की निगरानी राखनी ज़रूरी है। रात बिरात ने भाई, मैं गेट तै बाहर ने नहीं जाया करूँ हूँ, क्योंकि मन्ने डर लाग्या करे है। मैं अपनी बात साची बता दूँ हूँ, मन्ने लाग्या करे डर। तो फिर मखा रुखाली बध जाओगी। इतने नहीं पशु ब्याले है, इतने बस यही रह जा है कि भाई, कुत्ता बिल्ली का भय रह जावा है। तो बस ये सुबेरे सुबेरे मॉर्निंग के टाइम पर अपने हाथ मुँह धोया था और साथ ही साथ अपना ब्रश करण का काम कर ली हूँ, क्योंकि भाई, सुबेरे सुबेरे आलसन कै तो ब्रश तै खुले है और कै भाई चाय तै खुले है। तो चाय तो देखो, बनी बनाई तो मिले नहीं की, खुद ने बना के पीनी है तो थोड़ा सा टाइम लाग जाए है। तो बस, और बालक जन स्कूल में जाओगे तो इस मारी थोड़ा सा ये हो जाए है कि काम शाम ने सोच के सोने पड़े हैं कि भाई, सुबेरे उठते साथ सबसे पहले ये काम करना है, इस काम ने इस तरीके तै करा। हाँ, तो भाई देखो, लेडीज का दिमाग इसा हो है कि 1 मिनट का भी उन्हें सांस नहीं मिले है। तो बस ये ब्रश कर लिया था और मैंने अपना अच्छी तरह से मुँह धो लिया था। मुँह धोने के बाद मैं सुबेरे थोड़ा घणा हांडन टहलन का काम, तो देखो, हम काम करा हाँ ना, जिद्दे हो जावे है। खाली पेट थोड़ा सा ये है कि पशुआ का काम करा हाँ, फिर कुछ अपना करा हाँ, तो वो काम तो टहलन का तो हो ही जावे है। और जिसी भी अपनी शरीर ने आदत गेरांगे ना, उसी ही आदत पड़ेगी। वा चाहे अपना काम करण का तरीका तै लगा लो या फिर भाई कुछ भी लगा सको हो। तो बस ये मुँह पूंजने के बाद में एक घंटी पानी पिया था मैंने, क्योंकि सुबेरे सुबेरे खाली पेट पानी पिया करूँ हूँ मैं। और पानी पीने के बाद में भाई फिर मैं आ गई थी अपने भैंस नीरण की खातिर बाहर ने। और आज थोड़ी सी आवाज़ है ना, मैं ओरिजिनल, यानी कि ओरिजिनल आवाज़ में एक आधी क्लिप की गेरूँगी, तो आप ज़रूर देखियो। जिस तरिया की सुबेरे सुबेरे कोई भी हल्ला गुल्ला नहीं होवे है और अपना शांति तै मैं अपना सुबेरे का काम इस तरिया करया करूँ हूँ। तो बस इब आ गई थी मैं भैंस ने नीरण की खातिर। तो आज भाई थोड़ा सा ये है कि भैंस भी चक्करी काटण लाग गई थी, क्योंकि पड़ोस में जो डांगर बंधे थे भीतरले घर आल्या के, वो आज थोड़ी सी बखत तै नीरण का काम कर लिया था उन्होंने, नहीं तो मैं नीरने के बाद में वो नीरा करे है। यानी कि कदे तो मैं सैनी गेरती पाया करूँ हूँ, वो आया करे, कदे वो सैनी गेरते पाया करे हैं तो मैं भैंस ने नीरण आया करूँ हूँ। तो आज उनकी थोड़ी सी बखत तै खुल गई थी, तो भैंस के भी नू लाग रही थी कि आज मन्ने लेट क्यों कर रही है भाई, उनके पड़ोसिया के डांगर खुल गए हैं। तो ज़्यादा बार का तो काम है नहीं भाई, दो तासले सैनी गेरनी है और फिर अपना नीरण का काम करूँगी। तो अगली क्लिप ओरिजिनल आवाज़ में सुनिए। तो भाई बस यो उरे तो मन्ने सैनी वगैरह गेर के भैंस तो परले खूंटे पर बांध दी थी, री बागी थी साथ की साथ में गोबर घालण की खातिर, क्योंकि गोबर घाल के न छोड़ दूँगी ना तो फिर बालक स्कूल में जाने तो पहले मन्ने तासला उठवाण की वा हो जाएगी, क्योंकि फिर मन्ने बाट देखनी पड़ेगी और भी थोड़ा थोड़ा उठा के दो तीन चक्कर काटने पड़ेंगे। इतने और भी थोड़ा घणा भारी झाड़ी का डंगा होगा, वो अपने इस तासला में घाल दूँगी। तो भाई सुबेरे की दिनचर्या 5:15 या 5 बजे तक म्हारी या चालू हो जाए है और फिर हमने 10-11 बजे तक इसी तरिया लगातार काम करना है। तो भाई आप सब ने तो देखो पसंद आओगी तो। और कल भाई मेरे पे ब्लॉग में होगी मिस्टेक, आवाज़ जिस तरिया की धुन की जो आवाज़ लगानी थी ना, वा मैं लगानी याद नहीं रही, क्योंकि भाई काम का प्रेशर में मैंने आवाज़ रिकॉर्ड करी थी और यो काम है शांति का। तो इसी वजह से बस मैं सुबेरे मॉर्निंग के टाइम पर सारी क्लिप जोड़ के ना और आवाज़ रिकॉर्ड करन का काम कर लियूँ ना, तो फिर सीधा ही अपना ये है कि ब्लॉग में ध्यान रहे है, ध्यान इधर उधर नहीं हुआ है। और कल भाई घर पे थे तो थोड़ा सा ये है कि भाई गाम गमीने जाना है तो थोड़ा सा ये कि कपड़े वगैरह ये सब करना और टाइम सिर ब्लॉग भी डालना, तो ये सब तै मेरे पे थोड़ी सी मिस्टेक होगी, इसने थोड़ी सी इग्नोर कर दियो भाई, क्योंकि गलती होए जाया करे है। तो इसके बाद में भाई बारी आवे अपना चाय बनाने की। तो बस चाय बनाते समय देखण लगी थी, क्योंकि भाई जो गैस चासन का जो वो है ना लाइटर, वो थोड़ा सा हमारा ख़राब हो रहा है। वो कदे कदे तो इसने गैस ने चला दे है, कदे कदे इतना ज़्यादा दुखी कर ले है कि बहुत ज़्यादा। तो मैं माचिस रखा करूँ, तो माचिस भी ख़त्म हो गई थी। तो मेरे मन में एक बार नू आई, सुबेरे सुबेरे का टाइम है और दुकान इतनी बखत तक खुलेंगी नहीं, बालक भी नहीं है। जै अगर ये नहीं चाल्या तो थोड़ी सी परेशानी हो जाएगी। ये मैंने अलग तै रख रखा था, मखा इसमें बाद में ठीक करवावांगे, लेकिन भगवान ने मेरी सुन ली। आज ये 3-4 दिन तक रखा था ना, तो धर्या धर्या फिर ये आज मैंने यूज करके देखा तो ये चल गया था। और अब भाई चाय में चीनी पत्ती गेर के न 2-3 मिनट इसने उकालूंगी, क्योंकि 1-1.5 कोप पानी है, लेकिन भाई दूध गेर के न आज थोड़ी सी चाय ज़्यादा बन गई थी, क्योंकि कदे कदे हो जाए है, अंदाज़ा नहीं आवे है, और ज़्यादा बन गई थी तो फिर मैंने थोड़ी सी चाय इसमें छोड़ दी थी, क्योंकि बालक भी म्हारे चाय पी कर राजी नहीं रहे हैं, बिल्कुल भी नहीं पिया करे। कदे छोटे के मन में आ जाएगी कि भाई आज तो रोटियां के सेती तने चाय लेनी है, वो भी भाई दूध धार का वो नहीं है, दूध दही हो जाएगी तो फिर तो बिल्कुल भी चाय नहीं पीवेंगे। कदे कदे की मन में आ जाए उसके नहीं। दोनों बालका का ये तो सुख है कि चाय का लोभ नहीं करे हैं, चाहे सुबेरे हो चाहे शाम के टाइम में हो। तो भाई ये ब्लॉग का तो करूँगी यहीं पर विराम। कल फिर मिलेंगे एक और प्यारे से ब्लॉग के साथ। तब तक आप सब ने राम राम। भाई आ जाइए, सुबेरे की चाय पी लीजिए मेरे साथ, क्योंकि इस तक कोई भी क्लिप नहीं बना पाऊँगी मैं, क्योंकि रोटी सब्जी की तैयारी करनी है, बालक स्कूल में जाओगे और सुबेरे सुबेरे फिर मेरा ये हो जाए कि ब्लॉग का काम ख़त्म हो जाए ना, तो फिर मेरे मन में ये हो जाए कि चलो भाई एक काम तो निमट्या। तो इस तक भाई थोड़ी सी धुन की आवाज़ लगाऊंगी। और जो भी मेरी सिस्टर ब्लॉग ने देखे हैं और जो भी भाई देखे हैं, उनका दिल तै धन्यवाद करूँ भाई। आप अपना साथ और सपोर्ट इसी तरह बनाए रखें, ताकि हम भी एक गामा की लेडीज आगे बढ़ सका, अपना घर अच्छे से चला सका। क्योंकि आप सब ने मेरा घर देख कर ना और मेरी परेशानी तो आपके सबके साथ कभी शेयर करूँगी तब करूँगी। अभी सही टाइम नहीं आया है, सही टाइम का इंतज़ार मैं कर रही हूँ। तो चलो भाई, बातचीत करते करते ज़्यादा टाइम निकल गया। राम राम जी।